माधुरी एकेलो वाटाकडे किती सुंदर दिसत होती एक चुली कोबन माधुरी मला होती गीत काही नाचिबा पाहिजे ते माधुरी त्याने सांगितलं थोडा
ପଦ୍ମକେଶରୀଙ୍କ ହରିହର କନ୍ୟା ମୁଁ ପଦ୍ମାବତୀ ବିଧାତାଙ୍କ ଅପାର କଲ୍ୟାଣେ ପାଇଛି ଭୁବନ ମହିନୀ ରୂପ କିନ୍ତୁ ସଖୀ ସଖୀ କିନ୍ତୁ କଣ ହାତ ଦେବା ଘଟିଲା କି ନାହିଁ କିଛି ନୁହଁ टिकट कमा I'm
ए माधुरी, माझा पुन्हा